तारा रे, कोने तारी? कैसे? ये क्या हाल बना रखे हो स्कूल का? ये क्या हाल बना रखे हो? कैसे सर? स्कूल में शराब पी करके पड़े हो यहाँ पर, अच्छा लग रहा है? नहीं सर। फिर ये जेब में क्या है? रोटी? ये कहाँ से लाए हो रोटी? कहाँ का रोटी? हमन तो बनाए हैं ना कुछ। शराब पी के स्कूल क्यों आते हो? यहाँ का दर्ज संख्या कितना है? बताए रहे हम। उल्टा पूछथे वही ला। मैं पूछे हूँ, मैं पूछे हूँ। नहीं। यहाँ का दर्ज संख्या कितना है? 40 आए। अब हम 40, अब 40 वाला है। तारा रे, कोने तारी? कैसे? ये क्या हाल बना रखे हो स्कूल का? ये क्या हाल बना रखे हो? कैसे सर? स्कूल में शराब पी करके पड़े हो यहाँ पर, अच्छा लग रहा है? नहीं सर। फिर ये जेब में क्या है? रोटी? ये कहाँ से लाए हो रोटी? कहाँ का रोटी? हमन तो बनाए हैं ना कुछ। शराब पी के स्कूल क्यों आते हो? यहाँ का दर्ज संख्या कितना है? बताए रहे हम। उल्टा पूछथे वही ला। मैं पूछे हूँ, मैं पूछे हूँ। नहीं। यहाँ का दर्ज संख्या कितना है? 40 आए। अब हम 40, अब 40 वाला है। जाके मोला बता दे। तो कै बजे के बात है जब वो लड़का गिस हे तो? हाँ। वो 2:30 बजे। 2:30 बजे। हाँ। तो का बताइस? छुट्टी हो गए करके पूछे, हाँ, कैसे आ गए करके, तो छुट्टी हो गई कही, और तो कुछ नहीं कही तो। तो तू बोले नहीं आज अतका जल्दी काबर छुट्टी हो गई कि? वो तो बोले हो, बोला तो कुछ नहीं बोले वहाँ, कुछ नहीं बोले, छुट्टी हो गई कही। तो बाद में तुम्हाला कुछ पता चलिस? नहीं, बाद में कुछ पता नहीं। ये दे अभी तो पता लगिस हे, दाऊ गए रहिस हे तो। तो ये मैडम वइसने करथे, घर में अपन पीना चाहिए, रात के पी के खाना खा के सुत जाए। बोला कई बार बोल चुके हैं, हाँ, लेकिन समझ में नहीं आते लड़की के कैसे किया जाए। अब तुम्हर सगा है, तुम सियान है, बोलो समझावा। अरे कितना समझावे जी, हम लोग तंग हो गए हैं एकदम। तूने का नाम बताया? नहीं, तू कहे कभू कभू पीथे कथा ना। हाँ। तो मानना चाहिए, फिर कभू कभू पीथे मानना चाहिए वाला ना। भाई, फिर कब तक समझाइन कथा? अब जी, कितना कन सब, हमेशा तो बोलते हैं वाला। मतलब हमेशा हो पीथे हमेशा नहीं, नहीं, जब भी पीत पात है तो वैसे हो। अभी तो ओवर फ्लो है, एक दफे और पिए रहिस हे बीच में, तब बोले, बोला मना कर रहा है। अरे लेवई है तो चलत हे कस यार। हाँ, लेवई है तो चलत हे वहाँ। हमके बदे दिन चल के दिखावे कैसे हो। गाँव बेटी में के सहत हन। झन भेज दिया कहा था। तैं कोन हस? है? तैं कोन? मैं ओकर अम्मा हूँ। का नाम है तोर? मोर कुंवरिया बाई। कुंवरिया बाई? हाँ। तो तुमन रहने वाला कहाँ के है तुमन? ये मोरे करा रथे, एकरे करा हमी मन रथे सर। इहेंच के टोला का इहेंच के? हाँ। लोकल लेवई के है? हाँ। लेवई के टोला टोलनी के है? लेवईच के हन हमन। एकर बर बिहाव हो गए है? हो गए रिसे सर। हाँ। ओकर घर वाला खत्म हो गए है। अच्छा। हाँ। तो ये गलत बात है ना ये? हाँ, वो तो गलत बात है सर, का करबे, बने तो चेता डारे, मारबो करथों, गालियो देबो करथों, हाँ। और फिर चेताबो करथों। हाँ। नहीं, मोर कहना स्कूल भर में ध्यान की, घर में ते कुछ भी कर, है? पर मानबे च नहीं करे सर, कर रहा। ये साहब हो, साहब होथे, कर। तुम्हारे ऊपर कार्रवाई होगा, सस्पेंड हो गया अब। हाँ। Thank you very much. और कुछ? देख ले अपन, हाँ, देख लेते हैं, अपन, देख लेते अपन हैं। लड़की के हालत ला देख लेता है खुद। देख लेते हैं। अब अगर एकर ऊपर कार्रवाई होही, एकर ऊपर मान लो कार्रवाई होही, तो तैं तो गवाही हस, तो कुछ कही नहीं सकता है। कहे नहीं सकता, हाँ सर। देखत हस, ओतके तारे घर में मारथन, पीटथन, सिखोथन, ते नौकरी ले इस्तीफा दे दे रे बेटी, ते नहीं करे सकत, त घलो कथन फिर ए बात। अउ कोन कोन हे तोर घर में? हैं? घर में अउ कोन कोन हे? अब कोन कोन, एकरे कारण रथन हमन लोग लइका जमो। हाँ। कै झन हो तुमन टोटल? टोटल तो रहे भर के हमन गाँव भले जाता हन, फिर काय करिहन, नहीं राखे है। तोर कै झन लइका हे? मोर 10 ठा लइका हे। अच्छा। क्या करे तो बताऊँ भाई। हाँ, हाँ, अच्छे, नहीं। अच्छे, अच्छे, अच्छे। हो गए। हाँ, मोर 10 ठा लइका हे सर। तब? अब जैसे हम अरे, वो है का तो आए, पूरा पैसा है, खाई सावे का तो बताओ। हाँ, कै लाख दे? हाँ। कै लाख दे? 40, 40 पैसा। देखते हैं। 40 लाख का अरे, 40 पैसा, वो हाँ, 50 हो।